एक दूजे के हुए रणबीर और आलिया। जी हाँ, एक दूजे के हुए रणबीर और आलिया। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बीच हम बहुत बड़ा एगो खबर लेके आइल बानी। जवन ई खबर बॉलीवुड इंडस्ट्रीज के दूगो सितारा यानी अभिनेता अभिनेत्री से जुड़ल बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई। खबर विस्तार से बतावे के पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के रउरा लोग सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर दी। बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान बा, ओकरा के भी दबा दी लोगिन। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि बॉलीवुड इंडस्ट्रीज के दूगो सितारा है यानी आलिया भट्ट और रणबीर कपूर शादी के बंधन में बंध गईल बा लो। जी हाँ, भोजपुरिया जहान रउरा लोग के बता देहल चाहत हई कि 14 अप्रैल के दिने रणबीर कपूर के शादी आलिया भट्ट के साथे संपन्न हो चुकल बावे। उन लोग के चाहे वाला फैन लोग काफी बधाई दे रहल बा लोगिन, काफी शुभकामना दे रहल बा लोगिन। फैन लोग के साथे साथे हम हूँ आलिया भट्ट और रणबीर कपूर के नया जिंदगी के शुभकामना बधाई दे रहल बानी। साथे साथे रउरा लोग के बता देहल चाहतनी कि ई खबर आलिया भट्ट और रणबीर कपूर खुद के इंस्टाग्राम आईडी से एगो फोटो शेयर करके देले बा लोगिन कि रणबीर कपूर और आलिया भट्ट के शादी 14 अप्रैल के दिन हो चुकल बा, संपन्न हो चुकल बा। एक दूजे के रणबीर और आलिया हो चुकल बारेन। जी हाँ, भोजपुरिया जहान रउरा लोगिन ऐसे ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के रउरा लोगिन सब्सक्राइब जरूर करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। ढेर सारा प्यार अपना ये यूट्यूब चैनल पर बनाई ताकि हम रउरा लोग के बीच ऐसे ही ताजा तरीन खबर लेके आवल करें। नमस्कार, प्रणाम, जय हिंद।